Assalamu alaikum wa rahmatullahi wa barakatuh. Dear students, I am Sayyid Muzammil sir, Assistant Teacher of Al Mahmood International High School, Akola. How are you students? I hope you are very well. So प्यारे बच्चों, उर्दू मजमून हम पढ़ रहे हैं। आज की क्लास आपकी उर्दू की है और उर्दू में आप जानते हैं कि हम सबक नंबर 8 पढ़ रहे हैं। सबक नंबर 8 आपका हुर्फ की मुख्तसर शक्लें हैं, जो कि हुर्फ के जुज़ कहलाते हैं। ठीक है, ये आप कॉलम देख रहे होंगे तो आपको पता चलेगा कि ये हमारे क्या है, हुर्फ हैं। और इसकी मुख्तसर शक्लें जो कि मैं आम ज़बान में अगर आपको समझाने लगूं तो उसे कहेंगे हम कि हुर्फ को तोड़ तोड़ कर दिखाया गया है, यानी उसको मुख्तसर शक्लें उसे कहते हैं, मुख्तसर शक्लें। आपके पेरेंट्स आपको पूछ सकते हैं कि बेटे आज आपने उर्दू मज़मून में क्या सीखा, तो आप उन्हें बता सकते हैं कि आज सबक नंबर 8 हुर्फ की मुख्तसर शक्लें, क्योंकि सबक के नाम में ही आपको ये पता चलेगा कि हुर्फ की मुख्तसर शक्लें मतलब क्या। हुर्फ तो दिए गए हैं, हुर्फ किसे कहते हैं, अलिफ से लेके बड़ी या तक ये हुर्फ है। यानी अगर आप अलिफ पढ़ रहे हैं तो ये एक हर्फ है, लेकिन अली है, रे, वाव, फे हरूफ जब आप ये कहते हो तो इसका मतलब आप एक हर्फ नहीं कह रहे हो, आप अलिफ से लेके या तक हुर्फ कह रहे हो। तो हर्फ की जमा हुर्फ है। और इसके पहले वाली वीडियो में हमने चंद हुर्फ की, यानी जिसमें आप ये समझ सकते हैं कि मैं क्या कहना चाह रहा हूँ कि पिछली वीडियो में जैसे मैंने बे, पे, ते, टे, से, जीम, चे, ये चंद हुर्फ की आपको मश्क कराई थी। उनसे जो मुख्तसर शक्लें हैं वो भी बताए थे कि बे कैसे बना, फिर पे, फिर ते, फिर टे। आप ये स्क्रीन पे देख सकते हैं कि ये टे, ये रिपीट हो रहा है आपका टे, से, जीम और चे। बेटे उर्दू में जितनी ज़्यादा आप मश्क करोगे, आपको पढ़ना और लिखना आपको आसानी से आ जाएगा। हम आसानी से कह रहे हैं कि हमारी ज़बान, हमारी मादरी ज़बान उर्दू है, लेकिन जब इस्तेमाल का वक्त आता है, इस्तेमाल का जब उससे ज़रूरत होती है तो हम उर्दू बहुत कम इस्तेमाल करते हैं। तो मैं कहना चाहूँगा आपको कि सबसे पहले तो आप उर्दू बोलने की कोशिश कीजिए। ठीक है, तो चलिए आ जाते हैं हमारे टॉपिक की ओर। हमारा टॉपिक है मुख्तसर शक्लें। ये मुख्तसर शक्लें दी गई है, आप यहाँ पर देख सकते हैं, ध्यान से रिपीट कर रहा हूँ मैं। टे से टमाटर, से समर, जीम से जग, चे से चांद, है से हलवा, खे से खरबूजा, सीन से संतरा, शीन से शरीफा। अब शरीफा देखिए, आप अगर आपको पढ़ना नहीं आ रहा हो तो आप शक्ल भी देख सकते हैं। आम तौर पर हम इसे शरीफा नहीं कहते हैं, जो हमारे माहौल में, हमारे समाज में इसे इसे क्या कहते हैं, याद है आपको? स्क्रीन पे देखिए, यहाँ पर ये वाला फल कौन सा है? सीताफल कहते हैं इसे, लेकिन उर्दू में हम इसे शरीफा नहीं, शरीफा कहते हैं। तो आप ध्यान में रखिए इसको, ठीक है। चलिए, क्योंकि हमारा जो माहौल है वो हिंदी मराठी लोगों से ज़्यादा ताल्लुक़ है, इसलिए कुछ वर्ड हमारे बोल चाल में हिंदी मराठी के भी ज़्यादा होते हैं। स्वाद से साबन, ज़्वाद से ज़ईफ़, आइन से इतर, गैन से गुब्बारा। ठीक है, और साथ ही साथ कोशिश भी कीजिए कि ये जो आपको कोशिश ये कीजिए कि आप जब हुर्फ देख रहे हैं, फिर हुर्फ के बाद आप कौन सा देख रहे हैं, उसकी मुख्तसर शक्ल देख रहे हैं। तो मुख्तसर शक्ल ये जो है ये भी हुर्फ है, लेकिन इसे इस तरीके से क्यों लिखा जा रहा है, क्योंकि हमें इस्तेमाल करना है दूसरे हुर्फ से पहले हुर्फ को जोड़ना है। अब टे है तो टे हमारा पहला हुर्फ हुआ, फिर मीम, फिर अलीफ, फिर टे, यानी दोबारा टे इस्तेमाल हो गया, फिर रे। तो इस तरीके से 5 हुर्फों मिलकर एक लफ्ज़ तैयार किए, तो इसे कहते हैं लफ्ज़। याद रखिएगा,
حرف، حرف ایک ایک حرف ہوتا ہے، اور حرف کی جمع حرف، اور جب ہم جو حرف کو اس کی مختصر شکل کر رہے ہیں اور شکل بنانے کے بعد اسے دوسرے حرف سے جوڑ رہے ہیں، یعنی دوسرے حرف سے جوڑ رہے ہیں، تو یہ ایک ٹماٹر کے میں ہی آپ غور کریں کہ آپ ٹے، میم، الف، ٹے، رے، یہ 5 حرف مل کر ایک لفظ تیار کر رہے ہیں۔ تو ایسے اب ہر لفظ میں آپ غور کریں، جیسے سے ثمر ہے تو سے، میم، رے 3 حرفی ہوا۔ جیم ہے، جیم سے جگ میں نے آپ کو پڑھ کر بتایا، تو جیم اور گاف یہ صرف 2 حرفی ہے۔ تو اس طریقے سے سارے آپ جتنے یہاں پر حرف سے لفظ تیار ہوئے ہیں، اور ہم انہیں لفظ کہیں گے، لیکن اگر ہم ان سب کو کہیں گے کہ یہ کیا ہے، تو یہ کہلائیں گے آپ کے الفاظ، نہ کہ لفظ کہلائیں گے۔ اگر آپ کو ایک کہنا ہے، صرف آپ کہیں گے کہ حلوہ، تو حلوہ یہ لفظ ہوا، لیکن آپ اگر یہ سب جتنے سارے آپ مشق کر رہے ہیں ان کو اگر ایک ساتھ کہیں گے تو یہ الفاظ کہلائے گے۔ تو ابھی پیارے بچوں آپ ان کی مشق کیجئے، جس طریقے سے میں نے آپ کو پڑھ کر بتایا ہوں اس طریقے سے آپ پڑھیے، سب سے زیادہ غور کیجئے۔ اگر آپ کو سمجھ میں نہیں آتا ہے تو آپ اس ویڈیو کو بار بار دیکھنے کی کوشش کریں۔ اگر آپ یہ کہتے ہیں کہ ہمارے آنکھیں خراب ہو رہی ہے، تو آپ سر کی آواز سنیں کہ سر آواز کے ذریعے سے کیا سمجھا رہے ہیں، اور آپ اپنی ٹیکسٹ بکس کو دیکھ سکتے ہیں، کیونکہ یہ جو اسکرین پر ہے وہی ٹیکسٹ بکس میں بھی لکھا ہوا ہے۔ آپ ہماری آواز پر کانسنٹریٹ کریں، مشق کریں، اور مشق آپ کو جو کرنی ہے وہ آپ کو نوٹ بک میں کرنی ہے۔ جتنا زیادہ آپ لکھ لکھ کر دیکھو گے، یعنی پہلے پڑھنا ہے اور سیکنڈ اسٹیپ لکھنا ہے، پڑھ کر لکھنا ہے۔ پڑھ کر لکھنے سے کیا ہوتا ہے، ہم کو وہ لفظ سمجھ میں آتے ہیں کہ یہ کس طریقے سے بنے ہیں، کس طریقے سے لکھا گیا ہے، اور اس میں کتنے حروف استعمال کیے گئے، یہ ساری چیزیں ہم کو سمجھ میں آتی ہے۔ اور اب جب ہم کو یہ سارے لفظ کہیں دکھائی دیں گے تو ہم آسانی سے پڑھ سکتے ہیں۔ تو اس طریقے سے اردو سسٹمیٹک اسٹیپ بائی اسٹیپ ہم سیکھیں گے انشاءاللہ۔ آپ کوشش یہ کیجئے کہ آپ کو دھیان دینا ہے، اور دھیان دینے کے بعد آپ کو مشق کرنا ہے، ٹھیک ہے؟ اگر کوئی چیز نہ سمجھ میں آئے تو آپ ہم سے کانٹیکٹ کر سکتے ہیں۔ تو اگلی ویڈیو میں اور ہم حروف کی مشق کریں گے۔ اگلی ویڈیو تک کے مجھے اجازت دیجیے۔ السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ۔